गोवन फ्रेंड्स फॉरएवर तुमच्या मुखार घेऊन येता वेलेंकिनी साहेबिणी फुडें घालून हो ल्हानसो वार तुमच्या मुखार. कसा त्रास सापडावच्या ते फेसबुक लव वाले करपाचे सांग पडटे सांग पडटे व्हॉट्सॲप आय एम ठीक आहे तू किती रे तू किती टेन्शन रॉट किती रे ब्रो व्हॉट्सॲप माय ब्रो किती झालं रोडा बंद आहे ना फ्रेंडामध्ये बंद नाही रे तू आता किती मोठा ना फेसबुक मेसेज लागू चोय फेसबुक बाबा हाय फेसबुक लव मोठा कोणा का कित्याक म्हाकाच गळटे नकतो फेसबुकात एक चोर चोयले सेटिंग मारे झाले अरे मेसेज को उलयले तिका मागीर आनी कोणा बरोबर गेले अरे च्या अरे मागीर कितें जालें तेका दुसऱ्या चोर चोयले आवय सांग रे पीट न्ही तू बाय तू बस तर म्हाका लायक जाले म्हाकाय बी लायक जाले तू बस तारी मागीर कितें जालें तूं टॅक्की सांगले म्हाका व्हिडिओ कॉल कर पयलीं मरे फोटो मामी दाखयलो सांग गोरे पीठ बस सांगली आवय मामी बी हुशार जाली बरी आवड मला गेले हांव तुम्हीच जाल तरी सांगू सायडी अरे व्हिडिओ कॉल केले चोयली कितें रे कितें राणी कोळसो बरो आसा तेजे हांपरीन रे नायजेरियन भाशेन हांव काळेले मामी तेन्ना टाकाच गेम मेले आवय कितें गेले आता किती तिला हांव आनी कितें करता आतां तो फेसबुक लव मोठो करपा ना आं फेसबुक लव मोठो नाकाच नाका न्हू नाका नाका डिलीट डिलीट ओके अरे हांव चॅट करता मरे तेच ते वय फेसबुक वय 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 फेसबुकाचे वय वय व्हर न्हू कितें सांगत रे हय कोण गेले रे म्हाका हांव चोडूं मरे फेसबुकाचे मोग करप न्हू आनी तुमी सांगता फेसबुक लव को ना काय आम गोल्टेश को तुम गोटोले चल मुको 20 रुपये आम या हॅमबर्गर आपण बघा रे कपा माझ्या या मोग नाका फेसबुक नाका फेसबुक लव ना नाका नाका मग सारखे फ्रेंड म्हणटा ती बरी पण फेसबुक बोर न्हू कितें म्हणटा सारखे बॉटल फोटो काढाय बरे ठीक आहे रे तू केन्ना चोयना ही ट्रिक बॉटल लायते आदमी स्टाईल ती न्यू ट्रिक ती कळना इस्कूल शिकोवपा जाय शिकोवपा जाय न्ही आमकां फेसबूक मोग नाका आयकता फेसबूक मोग कुताय फेसबुक मोग आयलो मेसेज आणि होय आलो तू आ 2 मिनालो म्हाका गोरे फुटला काळ्या हापो ते नाही रे तू एकलो बसत आणि बसपा रे तू तेगे जांगडाचे बस आमगे फ्रेंडान फेसबुक मोग केला ते सांगतो का शिवून गेलो मग बाळाचं टेन्शनाच्या त्या केस बघवल्या मग बरं दिसला सारखें मग
फेसबुक मग नाही का बंद सारखे ते सोड रे किती आता तू मुगे स्टोरी सांगत म्हणे तू मुगे गर्लफ्रेंड तू गे बोलता मरे आता तू सोड गेला ना ते काय सोड गेले हो बरं ते मुगे गर्लफ्रेंड आपण घेऊन बोलतालो फेसबुक मग कथा आहे माणूस दुसऱ्याकडं का ना गं? आम कोण नाही गो तू कोण ना का फेसबुक डिलीट मागणी पता त्याच्या होईल तू कोता गो फेसबुक लाव हा तुम कोता रे सोगली कोता ना आमको नाही माई आत नाका फेसबुक नाकाचे आमकां सो तुम चोयलो फेसबुक लाव कित्तो हे चोयलो फेसबुक लाव आता आमकां फेसबुक लाव नाका काबार हे काय किती म्हणणार तू हा बिझी आनो आयशी आता तू सांगाय सासरी माहिती आम सांगते लोका तू माझ्या व्हिडिओ लाईक झाल्या सगळे लाईक कराय शेअर कराय सबस्क्राईब कराय कमेंट कराय आणि ते साईड या ते बेल टाऊन कराय Bye.